रउआ लोगन के बता दें कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के और पायल देव के आवाज में 4 साल पहले एगो गाना आयल रहे, जौने गाना के टाइटल रहे बारिश। और आज तक 4 साल से 92 मिलियन व्यूज के रिकॉर्ड टूट गए बा बाबू। और 3 साल पहले ही जौन गाना आयल रहे करंट, वहाँ पे अभी तक 43 मिलियन व्यूज के रिकॉर्ड बनल बा। तो रउआ लोगन के बता दी कि कुछ दिन पहले पावर स्टार पवन सिंह और जरीन खान के एगो गाना के शूट चलत रहे लखनऊ में। और वही गाना के जानकारी देवे के खातिर आप सबके है गरीब छोट भाई फिर एक बार और आ गइल बा। तो रउआ लोगन के बता दें कि कुछ घंटे पहले ही गानवा के पोस्टरवा रिलीज कल गई है। रउआ लोग हमरे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। प्यार में हैं हम, यह गाना आवता बाबू पवन सिंह और पायल देव के आवाज में। ई गाना के लिखले बाटे कुणाल वर्मा जी और म्यूजिक देले बानी पायल देव जी। तो रउआ लोगन के पता होखबे करी कि पावर स्टार पवन सिंह के जब जब बॉलीवुड से हिंदी सॉन्ग आवाला एगो अलग ही इतिहास बना देला ए बाबू। तो रउआ लोग एकदम हो जाए तैयार, काहे से ई गाना के 20 अगस्त के यानी कि काल है सुबेरे लॉन्च कर दिहल जाई। टी सीरीज से हमेशा गाना लेकर आवाना, जब भी हिंदी गाना कौनो आवाला पवन सिंह के तो टी सीरीज यूट्यूब चैनल पे ही लॉन्च कइल जाला। तो रउआ लोग हमेशा बनल रही और अपने है गरीब छोट भाई के ऊपर प्यार दुलार बना के रखी जा।